ये जंगल म हमन फंस चुके हन। ये जंगल हमन ला बाहर निकले नहीं देवत हे। कहाँ ले कहाँ तोर बात म आके ये जंगल म आ गेंव। तेरी जात की पैदा मारूं साले। नमस्कार संगवारी हो, स्वागत हे हमन के यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आज के वीडियो म हमन बात करबो सरई छत्तीसगढ़ी फिल्म के बारे म, जेमा के कलाकार हे आनंद मानिकपुरी, अनिता बरे के मूवी कौन कौन से टाकीज म लगने वाला हे। त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा और आप मन ला हाथ जोड़ के निवेदन हे कि चैनल म नया हवा त चैनल ला सब्सक्राइब जरूर करहा। त वीडियो ला स्टार्ट करे से पहली आप मन ला बता दां कि मोर ब्लॉग वीडियो चैनल हवय, जेकर लिंक वीडियो के नीचे म हवय, त जाके उहू चैनल म अपन प्यार दहा। त चला वीडियो स्टार्ट करथन। त संगवारी हो, सबसे पहली फिल्म लगही बिलासपुर 36 मॉल, भाटापारा सिटीप्लेक्स, रायपुर प्रभात एफएनएक्स मल्टीप्लेक्स, मिराज सिनेमा कलर्स मॉल, भिलाई चंद्रा, कोरबा चित्रा निहारिका, सिरियान रामा मेट्रो, दुर्ग एलवी तरुण, राजनांदगांव सिल्वर स्क्रीन, चांपा पद्मिनी, धमतरी ईओएक्स प्रशांत, बिर्रा एएबी सिनेमा, जांजगीर मेट्रो सिनेमा, नागपुर राजविलास सिनेमा, भटगांव श्री महल, रायगढ़ grand cinema, Kondagaon EOX cinema, Kasdol Balaji cinema, सक्ती कृष्णा मेट्रो, बालोद विनय, कटघोरा मुरली मेट्रो, बागबाहरा सिटी सिनेमा। त संगवारी हो, अतका थिएटर म ये मूवी लगने वाला हवय। त आप मन ये थिएटर में से कौन सा थिएटर म जात हवय फिल्म ला देखे, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।